नमस्कार संगवारी हो, जय जोहार। आज हरेली के दिन हरे और हरेली के दिन में हम पहुंचे माथुर। और आप मन हरेली के तिहार में आज मैं लेके आए हंव गांव में कैसे टाइप से होथे हरेली के तिहार में, आज का का करथे लोग बाग मन हा, ओकर बारे में आप मन ला दिखाए के कोशिश करबो। यहाँ हम पहुंच गए हन गोठवानी गांव में और देख सकते हो मोर पीछे की ओर तमाम साथी पहुंचे हुए हैं और देख सकते हो दीदी बहनी मन आए, संगवारी मन आए हैं, युवा मितान के क्लब, राजू मितान क्लब से आए हैं भाई मन, ओखर मन से जानकारी ले के कोशिश करथन और पूछथन ओमन ला आज हरेली के दिन में मन का का करत हे और कैसे ढंग के मनात जाथे, ओला पूछथन। नमस्कार भैया। नमस्कार। सबसे पहले मोर चैनल में आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद स्वागत के लिए। तो आज हरेली के उपलक्ष्य में आप मन हा का करना चाहते हो? सबसे पहले तो मैं अपन प्रदेश के माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल के बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, जेन हमन ला युवा मितान क्लब में जोड़िस और खेल के अवसर दिस हे कि कई प्रकार के खेल होना है, गेड़ी, कबड्डी वबड्डी, ये सब आयोजन करवाए, ओखर लिए मैं छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री बहुत बहुत धन्यवाद। जैसे हमर मन के पुराना रीति रिवाज रहिस हे, जब भी हरेली त्योहार आत रहिस हे, पूरा प्रदेश में नहीं मना के हमर छत्तीसगढ़ एक ऐसे इकलौता प्रदेश हरे जेमा एक नया अवसर देखे जाथे, खेल ला फिर से उभारे कोशिश करे जाथे। तो आप मन ह का का खेल ला यहाँ पर अभी कराना चाहते हैं? अभी तो यहाँ पे फुगड़ी होही, गेड़ी दौड़ होही और कबड्डी होही और कुछ कुछ अन्य खेल होही, ये मौसम ला देखते हुए अभी। के ठक गांव के आए हैं यहाँ? अभी तो अभी ग्रामीण स्तर से चालू होवत हे, एकर बाद जोन स्तर, ब्लॉक स्तर, राज्य स्तर में खेल होही। तो आज मन के, आप मन के शुरुआत आज सुबह से कैसे रहिस? आप मन का का करे हो आज घर में? आज के शुरुआत बहुत अच्छा रहिस हे। अपन घर में हरेली तिहार मनाएन, जेन चीला वीला चढ़ाथन, नांगर बइला धोएन, भाई पूजा पाठ करेन, गौठान के कार्यक्रम होइस हे, यादव मन ला सम्मानित करे गिस हे। प्रदेशवासी मन ला का कहना चाहते हैं? प्रदेश छत्तीसगढ़ के। छत्तीसगढ़ के पूरा प्रदेशवासी मन ला मैं हरेली तिहार के बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ। बस। आप मन भाई कुछ बोलना चाहो तो बता सकते हो। और हम तो हमारे प्रदेश के मुख्यमंत्री यशस्वी भूपेश बघेल जी ल हम बहुत गाड़ा गाड़ा बधाई देवत हन, जेन हमारा पूरा पुरातत्व खेल कूद रहिस हे या हमर जेन सामाजिक और खेती बाड़ी का औजार सब पूजा पाठ थोड़ा लुप्त होवत जात रहिस, तेन सामने आगे। ओखर लिए हम अति खुश हन और हमर आदरणीय हमर कैबिनेट मंत्री श्री रविंद्र चौबे ल भी हम खूब बधाई देवत हन कि हमर ला ये सब दिशा निर्देश दिस और युवा मितान में जोड़िस, हम बहुत बहुत बधाई देवत हन। हरेली काबर मनाथे? आप मन एक बड़े बुजुर्ग लगत हो, आप मन ये सब में। हरेली काबर मनाए जाथे? कोई बता सकते हो? हरेली एकर सेती मनावत हन कि परंपरा चलत आवत हे, सियान मन पूरा चलावत आवत हे, अउ ओला चलाबो। अब हमर मुख्यमंत्री ह ये योजना ला बड़ा भुलावत रहिस, तेन ला इलाज दिवा के, ये सुरता करवा के हमन ला सामने में लइस हे। जय जोहार, जय किसान। पीछे हमन देख सकत हो, दीदी बहनी मन आए हैं खेल में। अभी आयोजन होत रहिस हे, पानी के कारण कुछ अभी बंद कराए दिए हैं।